त आप मन से आज कुछ खास बात करने वाला हन। त हमर ये लाइव वीडियो म अंत तक जुड़े रहिहा, काबर कि आप मन अंत तक जुड़े रहिहा, त हमन के हर वो इम्पोर्टेंट बात ला आप मन समझ सकिहा, है ना। त आप मन से निवेदन है, आप मन हमन के लाइव वीडियो ला अंत तक वॉच करके जाहू, जो भी जानकारी मिलत है आप मन समझहू और अपन छोटे भाई समझ के हमन के बात म एक बार ध्यान जरूर दो। त संगवारी हो, आप मन ये वीडियो ला पूरा अंत तक तो जरूर देखहू, है ना। त संगवारी हो, हमन सबसे पहली बात ये करबो कि छोटे क्रिएटर ले बड़े क्रिएटर बने के ऊपर का एक सपोर्ट रहिथे, का का सामना से गुजरना पड़थे, है ना। त संगवारी हो, बड़े तो लंबा नहीं खींचव, आप मन आदमी के व्यवहार ल देखिहा। जैसे कई झन कहिथे कि ए वीडियो बना का मिलही, कैसे होही, ये सब चीज़ ला आप मन सोचिहा, त आप मन कभी यूट्यूब म कदम रख के भी नहीं रख पइहा। काबर? काबर कि ओमन कहाथे तेला सुनिहा, धन अपन ला सुनिहा। त आप मन के ऊपर जो टैलेंट है आप मन के अंदर म, आप मन ओला लोगन मन करा पहुँचावा, ताकि आदमी मन, लोगन मन, आप मन के दोस्त, संगवारी जो भी है, अउ अलग नया बंदा मन करा पहुँची आप मन के वीडियो हा, त सब खुश हो जाही। कई झन ला पसंद आही, कई झन ला नहीं आए। और जैसे शुरू शुरू तो सब ला दिक्कत होथे, दिक्कत हमूच ला होथे, है ना, बहुत दिक्कत होथे संगवारी हो। ऐसे नहीं कि शुरुआते म ही मतलब एकेगा पहला वीडियो डालें, सीधा 1 लाख व्यू आगे, 10 लाख व्यू आगे, ऐसे नहीं होवय। काबर कि जे ह मेहनत करथे संगवारी हो, उही ला सफलता मिलथे। जो चाहिए वो सफलता के बाद मिलथे। अभी आप मन आराम करहू, बाद म वो आराम नहीं मिले, आप मन ला ठोकर खाए लगही। अगर आप मन मेहनत करहू, त आप मन ला बाद म पछतावा नहीं होय, एती ओती भटके बर नहीं लगे। काबर? काबर कि आप मन मेहनत करे के उम्र म ओ मेहनत करके ओ हासिल कर लेहा, जेला आप मन अपन टैलेंट के दम म पा जइहा, है ना। त संगवारी हो, देख लेथन थोड़ा अउ बंदा मन जुड़ही त ओकर बाद बात करबो। त अभी जो भी हमन के लाइव में जुड़े हो संगवारी हो, ओमन आप मन कहाँ से देखत हो, ओमन ला मतलब बता दो हमन ला कमेंट करके, ताकि आप मन कमेंट करो, कमेंट के भी हमन आप मन ला रिप्लाई जरूर देबो। हमन के वीडियो मन ला लाइक कर देवा और सपोर्ट जरूर करो संगवारी। हम मन एक छोटे यूट्यूबर हन, बड़े यूट्यूबर तो है नहीं हन अभी, लेकिन जो हमन के वीडियो में व्यू आथे, ओकर कारण भी आप मन ला बताबो। आप मन बस हमर ये लाइव वीडियो ला पूरा वॉच करो, पूरा देखो, त पूरा जानकारी आप मन ला जरूर मिलही संगवारी हो। त संगवारी हो, कम झन करा व्यू आए के, जब कम व्यू आथे, बोले में थोड़ा दिक्कत हो संगवारी हो, उतना ज़्यादा बोले नहीं ना। जैसे आप मन वीडियो डालहू, शुरू शुरू में वीडियो डालहू, तो कम व्यू के दिक्कत जरूर आथे, लेकिन आप मन रेगुलर मेहनत करहू, वो बेसिस में काम करहू, तो वो दिक्कत हा धीरे धीरे दूर होथे। आदमी मन आप मन से अट्रैक्ट होथे, आप मन के साथ जुड़थे, आप मन के हर वीडियो ला ओमन देखथे अउ पसंद करथे संगवारी हो, ताकि आप मन के वीडियो ल देख के ओमन एक मोटिवेट भी हो सके। कई झन ला पसंद आही, कई झन ला नहीं भी आए, तो आप मन जैसे कई झन कमेंट करही, आपो मन ओ कमेंट के रिप्लाई देहू, पढ़हू, देखहू, समझहू, आप मन ला भी लगही, हाँ, ये बंदा सही बोलत हे। त आप मन का करहू, आप मन अपन वीडियो ल देखहू, हाँ, त ये बंदा ये मेर हमन के ये चीज़ के कमी निकालत हे, तुहू मन ला लगही कि कमी हे, त आप मन भी जाके ओला सुधारहू, है ना संगवारी? त ऐसे भी आथे कदेवा, हमू मन वीडियो अभी बनाथन, त कई बार ऐसे लगथे कि हाँ, कि ओह बोलत हे, ये मेर ऐसे ऐसे करना रहिसे, ये मेर ऐसे स्टेप रहिसे, तो ओला हमन देखथन, हमू मन ला अच्छा नहीं लगे, तो ओला हमन सुधारे के कोशिश करथन, ताकि अउ आदमी जो देखही, अगला आदमी देखही, ओमन ला भी हमर ये वीडियो हा अच्छा लगे। अब जब खुदे ला वीडियो अच्छा नहीं लगे, तो दूसरा ला तो लगे नहीं संगवारी हो। सबसे पहले वीडियो बनाथे तो अपन पसंद आना चाहिए, ताकि लोग आने कोई भी देखही, दूसरा तक पहुँचही, तो उहू मन ला पसंद आए, ताकि ओमन आप मन ला सपोर्ट करे। त यही संगवारी हो, त आप मन से यही बात करना है कि व्यू कैसे आथे अतका ज़्यादा, है ना। त सबसे पहले तो आप मन ला मोर लाइव वीडियो में स्वागत है संगवारी हो। आप मन जत्ता भी देखत हव, सब झन एक बार हाय हेलो कमेंट, जय जोहार, जय छत्तीसगढ़, लाइक शेयर सब कर देवा। फिर हमन मेन टॉपिक मा बात करबो। त संगवारी हो, देखा एक चीज म हेवय, कम व्यू के बात तो हमन अभी करे हन, है ना। कम व्यू के तो धीरे धीरे आप मन मेहनत करत रहू, तो ह बढ़त बढ़त बढ़ जाथे संगवारी हो। ओकर बाद का होथे, अचानक से आप मन ला वीडियो म व्यू देखे मिलथे। का देखे मिलथे? काबर कि आप मन वो चीज म काम करत हा, वो चीज म काम करत हा, त काम करिहा त आप मन ला तो कमे मिलबेच करही, व्यू देखे मिलबेच करही, है ना संगवारी हो? त खुशी मिलही, जब अच्छा व्यू आही त खुशी मिलही, है ना? त जब आप मन मेहनत के होथे त खुशी मिलही, त आप मन का करहू? अउ ओकर से बेहतरीन वीडियो बनाए के कोशिश करो। हाँ, त मोर वीडियो ला इतना झन देखे हे, त ए बार के वीडियो ला बनाहूँ, त ओकर ले अउ डबल देखही। वही हिसाब से आप मन अउ ओकर ले ज़्यादा मेहनत करिहा। त संगवारी हो, सपोर्ट सबसे मिलही, लेकिन अपन पास के एक झन यूट्यूबर ला मैं देखे रहेंव, कहे रहिसे कि लोग मतलब जो काम करथे यूट्यूब एमन म सब म, त पास के मन तुंहर वीडियो ल पसंद नहीं करे। जत्ता दूर रही, जतका दूर हो सकही, ओतके दूर के मन आप मन के वीडियो ला ज़्यादा पसंद करही, है ना? काबर कि पास के मन ला पसंद नहीं करे, सब थोड़ा जले टाइप के रहिथे, है ना? तो पास के मन आप मन के वीडियो नहीं देखे कस करे, देखही भी, हाँ देखही बनाथे ऐसे वैसे, मन फिर से टार दिही, समझा, वो वीडियो ला देख के भी टार दिही। त आप मन रेगुलर मेहनत करा, अउ जैसे हमन छोटे क्रिएटर हन, आप मन भी शुरुआत करिहा, आप मन भी मेहनत करिहा, तब एक जैसे बड़े क्रिएटर मन ला देखथा, वैसे ही आप मन भी आगे पहुँचिहा। त उतना ज़्यादा मोला भी बोले के एक्सपीरियंस नहीं है संगवारी हो, फिर भी एक मित्र है, बड़े भैया है समझा, ओकर रहे म कोशिश करत हों, लेकिन ओ कहे है ओ हिसाब से मैं बोल भी नहीं पात हों। जो अभी हमर लाइव में उपस्थित है ज्योति कश्यप जी, उमन के जय जोहार, सादर प्रणाम। काजी हसीबा भाई, आप मन के आने भाषा में समझ नहीं आथे, है ना? हिंदी में या इंग्लिश में लिखे तो समझ जहाँ, आप मन के भाषा समझ नहीं आथे थोड़ा। तो संगवारी हो, सब हमन बात करत हन अभी हमर यूट्यूब चैनल के, अउ आप मन भी अगर ये चीज ला करना चाहत ह त। तो संगवारी हो, हमर लगभग हमन के 3000 से ऊपर सब्सक्राइबर हो चुके हैं। लेकिन संगवारी हो, हमन आप मन जैसे सोचथव ओत्ता आगे भी नहीं है। काबर? काबर कि हमन पछताथन संगवारी हो। काबर? काबर कि हमन पहली वीडियो बनान, लेकिन रेगुलर ओमा मेहनत नहीं कर पाए हन, लेकिन अब पछतावा होथे। लेकिन अभी भी हमन कर कुछ टाइम हे, जेकर से हमन ये पछतावा ला दूर करे के, वीडियो में मेहनत करे के, नया नया वीडियो लाए के हमन प्रयास करत हन, ताकि आप मन ला भी पसंद आए अउ बढ़िया आप मन हमन ला मया दुलार दो, ऐसे करके वीडियो बनाथन। मोर लगभग अभी 3000 ले ऊपर सब्सक्राइबर, लेकिन ओमा के अभी अच्छा खासा नहीं देखाय। काबर नहीं देखाय? काबर कि कई झन बहुत पहली के सब्सक्राइब करे हे, कई झन अभी भी सब्सक्राइब करत हे, त अभी के मन थोड़ा देखत हे संगवारी हो, पहली के मन उतना कहूँ कहूँ देखत हो, ऐसे लगथे। त वही हिसाब से रथे। अउ जैसे चैनल डेड हो जाथे कई झन के, बहुत दिन से वीडियो नहीं बनाए रहे, यहू प्रभाव पड़थे संगवारी हो। त हमन के वीडियो में, मतलब मोर चैनल होए बर डेड नहीं हो रहिसे, काबर कि देखा संगवारी, एक ठो बतात हूँ मैं, हमन पहली बनात रहेन वीडियो, लेकिन का होइस, जैसे कि हमन वीडियो पहली बनात रहेन रेगुलर, लगभग 10-15 ऐसे वीडियो हमन के अपलोड हो गए रहिसे, तभी हमन मतलब छोड़ देहेन, मतलब नहीं जात वीडियो हा, ऐसे करके छोड़ देहेन, है ना। लेकिन हमन वही वीडियो जो पहली बना के हमन छोड़े रहेन ना संगवारी हो, वही ला हमन मतलब बाद में देखेन, 2 साल बाद देखेन, तो वायरल होए में, मतलब वायरल जो होथे वो लिस्ट में चढ़ गे रहिसे। वायरल होत होत अभी लगभग ओला देखिए ना आप मन, तो हा 4.5 लाख व्यू पहुँचने वाला है, है ना, जो हमन के लिए बहुत ही खुशी के बात है। बहुत ही अच्छा लगथे हमन वीडियो देखथन कि हमर, हाँ, वीडियो 4.5 लाख आदमी देखे हे। हमन एक छोटे क्रिएटर हन, लेकिन हमन के वीडियो ला 4.5 लाख आदमी देखे। आप मन खुद सोचन, 4.5 लाख आदमी यही मेर नहीं होय, बहुत होथे, कई ठा गांव ला मिलाए लागही, है ना। अब हर जगह ले देखे होही, छत्तीसगढ़ ले भी देख, छत्तीसगढ़ के बाहर झारखंड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, दिल्ली, सब अंगत ले देखे। ओमा मैं कमेंट ला देखथों, मन कमेंट में बताथे कि हमन इहाँ के अन, इहाँ के अन, आप मन के छत्तीसगढ़ के वीडियो ऐसे बढ़िया लगथे, आप मन रोज, कई झन रोज देखथन ये वीडियो ला, ऐसे करके कमेंट भी करथे। तो संगवारी हो, जब मेहनत करिहा ना, त आदमी मन आप मन ला पसंद तो जरूर करही, आप मन के साथ आप मन ला अउ आगे बढ़ाही कई झन। तो मेहनत करे ल मत छोड़ा, जब भी आप मन एक कदम में आया, तो मेहनत करे ल तो बिल्कुल नहीं छोड़ना है। काबर कि मेहनत ही कुछ चीज़ में रहे संगवारी हो, जैसे कई झन पढ़ाई में ज़्यादा हे रथे, तो मन पढ़ही, पूरा मेहनत करथे, तभी ओमन ला सफलता मिलथे ना। कुछ भी बने की इच्छा रथे, वकील, पुलिस वुलिस, जो भी डॉक्टर वॉक्टर के पढ़ाई करथे, तो यही मतलब यही रथे संगवारी हो मकसद। अउ खास करके संगवारी हो, अभी हमन ला छोटे क्रिएटर हन, तो छोटे क्रिएटर ला बहुत ज़्यादा मेहनत करे बर लगथे, काबर कि ओमन करा ओत्ता ऑडियंस नहीं रहे, आदमी नहीं रहे, ग्राहक, जेला ऐसे उदाहरण में ग्राहक समझा, आदमी नहीं रहे कि ओकर वीडियो मतलब डालते साथ देख लेवय 10,000, 20,000, 1 लाख, जो भी ऐसे देख लेवय, ऐसे नहीं होवय। बड़े क्रिएटर मन मेहनत करथे अपन वीडियो बनाए बर, लेकिन जब ओमन अब बड़े मेहनत कर लेथे, तो ओमन के ग्राहक रथे कि ओमन वीडियो डालही ते तब व्यू आ ही जाथे करके। अउ अभी हमन छोटे जो पद में हन, ओकर हिसाब से हमन ला अभी बड़े क्रिएटर ले ज़्यादा मेहनत करे लगही। ओमन अनुभवी हो गए। हम कई क्रिएटर रथे जो छोटे में भी अनुभव रथे, लेकिन बड़े क्रिएटर में अनुभव हो गए हे कि ओमन कैसे थंबनेल बनाही, कैसे मतलब टाइटल रखही, कौन सा टॉपिक में वीडियो बनाही, ये सब हर चीज़ मायने रखथे संगवारी हो, ताकि आदमी मन ये सब ला देख के ना मतलब काम ला करथे ता। अउ छोटे क्रिएटर ह ओ चीज़ म करही जरूर, लेकिन अभी ओतका ज़्यादा पता नहीं है कि कैसे टाइप के थंबनेल बनाही, त आदमी मन क्लिक करके देखही, वीडियो ल पूरा देखही करके। जैसे अभी उदाहरण के तौर पे ही ले लेवा, जैसे अब कई झन मोर वीडियो अभी जो लाइव चलत हे, ओमा कई झन थंबनेल ला भी देख के आए होइहा, कई झन मतलब स्क्रॉल करत होइहा त आए होइहा, कई झन देखत होइहा रुक के मोर वीडियो ला, अभी मैं उतना ज़्यादा ध्यान नहीं देत हूँ, लेकिन आप मन कमेंट करिहा, आप मन के कमेंट के भी रिप्लाई दूँ संगवारी। वही प्रकार से मतलब मेहनत सबसे म जरूरी है, मेहनत है से सब काम बनथे। अगर मान लेवा संगवारी हो, आप मन भी करत होइहा, जे भी वीडियो देखत क्रिएटर, अगर मोर जगह आप मन रहता त का मेहनत करता, कैसे टाइप के आप मन बताथा। अभी हिचकिचाहट होथे संगवारी हो, अगर शुरू मानिहा त एक लाइव परफॉर्म जो बोलथे नी, जैसे स्टेज शो करथे, उसने लाइव स्टेज शो टाइप के करत हूँ टाइप के लगत हे संगवारी हो, भले कोई नहीं है, लेकिन आप मन देखत जरूर हो, तो वैसे ही लगत हे भाई। बस, तो वही ला मैं कहत हूँ कि आप मन मोर जगह रहता त आप मन का कर सकता, का करथा, का बदलाव करथा, कमेंट करके बता सकत हा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, अउ कुछ भी जैसे होथे संगवारी हो, कत्ता झन आ गया, कत्ता झन देख के चल भी देहा। आप मन ले एक चीज देखा कर देथो संगवारी हो, आज करे नहीं हो। कई झन तो मोर भाषा नहीं समझे है। तो संगवारी हो, आप मन जैसे आप मन थंबनेल ला देख के हमर वीडियो मा आए हा कि इतक ज़्यादा व्यू छोटे क्रिएटर गेम कैसे है। तो संगवारी हो, मेहनत अउ यूट्यूब के भी होथे, अउ मेन सबसे कहे जाए तो आप मन ह जे देखथा वही मन होथा। अगर आप मन एक झन देखत ह मोर वीडियो ला, तो यूट्यूब ह का करही, 50 झन के म देखाही, 50 झन करा भेजही। अब वो 50 झन म कौन कौन मोर वीडियो ला आके देखत हेवय, ये ओकर ऊपर डिपेंड करथे, है ना। जो मोर मेन दो थंबनेल लगाए हन, जो थंबनेल है ओकर ऊपर। आप मन हमर लाइव में एक झन भी आके 1 मिनट भी वॉच कर दिया, तो ये यूट्यूब जो है वो कम से कम 50 झन कर मोर लाइव ला भेजही। अब ओमा के कौन कौन आके देखही ये वीडियो ला, ऐसे टाइप के होथे, समझत होइहा संगवारी हो आप मन। त और जैसे कि संगवारी हो, हम मोर यूट्यूब चैनल के बारे में बात करबो, त जैसे अभी फिलहाल मैं ह गाना वाला वीडियो बनात हन, छत्तीसगढ़ी एल्बम सॉन्ग लाथन, त आप मन जाके हमर एसबी एक्टर जो अभी लाइव चलत हे, एसबी एक्टर में जाके देख सकत हव कि गाना कैसे हे, आप मन हमन ला बता सकत हव। जो लाए हन ए माटी के लालन बेटा कहिके, अउ शिव जी ला मनाबो कहिके। अउ संडे के 23 तारीख जो पड़त हे डेट, संडे के लात हन हमन एक अउ, जेकर नाम हे मोर दिल के रानी। ये वाला हमन लात हन एल्बम सॉन्ग। भले संगवारी हो, देखव आप मन, देखिया त आप मन ला अच्छा लगही, गाना ह भी आप मन ला अच्छा लगही। गाना मन जो दू ठा डल चुके हे, वो एक ठा डलने वाला है। आप मन जाके जरूर सुनो, आप मन ला कैसे लगही, आप मन जरूर अपन मया दुलार अउ आशीर्वाद देवा। जैसे आप मन बड़े क्रिएटर ला सपोर्ट करथव, वैसे हमू मन छोटे क्रिएटर हन, ले सपोर्ट करिहा, त हमू मन एक दिन आगे जरूर बढ़बो संगवारी हो, साथ में लेके जाबो। जब तक भी हवा, दीदी, भैया, भाई, बहिनी, जो भी हा, सब झन से यही आशा रखथन संगवारी हो कि आप मन हमन ला सपोर्ट करिहा, ताकि हमू मन एक दिन यूट्यूब के फील्ड म आगे बढ़न, छत्तीसगढ़ म आगे बढ़न, ऐसे करके हमन के इच्छा रथे संगवारी हो। हमन मेहनत करत हन ओकर ऊपर। बस आप मन के सपोर्ट चाहिए संगवारी हो हमन ला, ताकि हमन ए चीज म थोड़ा आगे बढ़ सकन। तो संगवारी हो, जब तक भी अभी हमर वीडियो ला देखत हव, हमन के कमेंट करके जरूर बताओ, लाइक शेयर कमेंट करव, ताकि हमन आगे बढ़बो। संजना कश्यप, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, आप मन ला कैसे टाइप के वीडियो पसंद आथे, आप मन कमेंट करहू, जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो, ताकि हमन ओ बेसिस म भी थोड़ा काम कर सकन और आप मन ला जैसे पसंद है वैसे वीडियो लाए के कोशिश कर सकत हन। बनाबो ज़रूर, आप मन एक बार ज़रूर बताहू कमेंट करके। अउ अभी हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हव त चैनल ला सब्सक्राइब ज़रूर करो संगवारी हो, ताकि हमन आप मन के साथ जुड़े रहन अउ आप मन हमर एसबी एक्टर छोटे से फैमिली के मेंबर जरूर बनो। मैं केशव साहू, SB actor presented by SB actor से। आप मन हमर चैनल के परिवार जरूर बनो संगवारी हो, अउ हमन ला सपोर्ट करो। आप मन के सपोर्ट से ही हम मन आगे बढ़बो संगवारी हो। बढ़िया बढ़िया हमन गाना लाथन, आप मन सुनव, देखव, एंजॉय करव। अउ का ही बोला संगवारी हो, आप मन से ऐसी ही बातचीत करे बर मैं एक ठो छोटे से सेटअप बनाए हूँ। भले ही आप मन ले हा उल्टा दिखत होही, काबर कि मैं फ्रंट कैमरा रखे नहीं हूँ, मतलब सेल्फी वाला कैमरा रखे हूँ, तो आप मन ला सीधा नहीं, उल्टा दिखत है, है ना। अउ कुछ नहीं संगवारी हो, त आप मन कमेंट करव ताकि हमन आप मन से अउ बातचीत कर सकन संगवारी हो। त संगवारी हो, आप मन से यही बातचीत कुछ करना रहिस हे, जो हमन आप मन ला शेयर करेन, अउ कुछ आप मन कमेंट करके बतइहा, हमन आप मन के रिप्लाई जरूर देबो। त संगवारी हो, यही होथे कदेवा छोटे छोटे यूट्यूबर के साथ, अगर अच्छा मेहनत करिहा त जरूर आगे बढ़िहा कदेवा। अब हमू मन मेहनत म ही लगे हन संगवारी हो, मेहनत करत हन, ताकि एक दिन हमू मन के जो मेहनत हे, वो ह पूरा होवय, अउ जो हमन चाहत हन सफल होना, वो सफल होवय। बस एमा आप मन के छोटे से मदद अउ हेल्प द्वारा चाहिए, जेमा आप मन हमन के सपोर्ट करा, बस आप मन हमन के हिस्सा बना, एक ठा सब्सक्राइब कर देवा, एक लाइक कर देवा संगवारी हो। बस यही दुआ आप मन के चाहिए, आशीर्वाद, मया दुलार आप मन हमन ला देवा, ताकि हम मन एक अच्छा से वीडियो म अउ अच्छा से सुधार, मेहनत, अच्छा रंग ला हमन के वीडियो ह, ऐसे हमन काम करन। संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ से हो, आप मन कमेंट करके आप मन जरूर बता सकत हो। तो लगभग संगवारी हो, मोला आधा घंटा होने वाला है लाइव आए। तो आप मन जितना भी मोर एमा जुड़े हव, वो मन से तहे दिल से धन्यवाद, आप मन के स्वागत हे। जो भी अभी देखत हव और सब जितना आए हा गए हा, सबके स्वागत है तहे दिल से। और आप मन के बहुत बहुत धन्यवाद जो इतना टाइम तक जुड़े रहा। और बातचीत रिप्लाई देथे संगवारी हो, अउ तो अभी कुछ बोले बर ही नहीं मोर करा कदेवा। आप मन कमेंट कर सकत ह, ताकि हमन आप मन ला कुछ भी बता सकत हन, सवाल कर सकत ह, कुछ भी पूछ सकत ह। आप मन बतावा कि आप मन कहाँ कहाँ से मोर वीडियो ला देखत हव। तो संगवारी हो, अउ यही सब रहिस हे कदेवा संगवारी हो। आप मन ये चीज म काम करना चाहत, जेकर में टैलेंट हवय, आप मन काम कर सकत ह संगवारी हो। आसपास से होइहा त आप मन हमर चैनल के साथ काम कर सकत ह। हमन वीडियो अभी बनाथन, तब हमू मन ला आदमी मतलब ओमा जरूरत पड़त हवय। त अगर आप आसपास से ह त आप मन हमर ला कांटेक्ट कर सकत ह एसबी एक्टर म। हमर इंस्टाग्राम आईडी म भी जाके कर सकत ह, सीजी केशव एडिट नाम से है, केशव ऑफिशियल नाम से भी है। आप मन हमन से कांटेक्ट कर सकत ह अगर आसपास से। जांजगीर हमर जिला है, जांजगीर जिला है, जांजगीर चांपा। आप मन जांजगीर चांपा जिला से हावव, काबर ज़्यादा दूर से तो हमन मतलब फिर नहीं होही, ओकर जांजगीर जिला से हावव, ओमन हमन ला कांटेक्ट कर सकत ह, मोला कर सकत ह कांटेक्ट। ज्योति कश्यप सर्च कर सकत हो, उहू म आप मन जाके उहाँ से भी कांटेक्ट कर सकत ह, ताकि हमन अउ वीडियो ला बड़े अउ ज़्यादा आदमी रही, त आप मन के भी टैलेंट ह ओमा दिखही, जो भी है ना। तो वही संगवारी हो, हम मन मेहनत ए चीज़ म करत हन, आपो मन ला इंटरेस्टेड है, त आपो मन कर सकत हव, अउ हमन से भी जुड़ के करना चाहत हव, तो हमन से भी जुड़ के आप मन कर सकत हव। अउ संगवारी हो, त अउ काही बोलव का देवा, बस यही तो रहिस हे। लगभग अब थोड़ा देर अउ मैं ह रुका, फिर लाइव ला इही मेर बढ़ाना चाहूँ संगवारी हो मैं ह। लगभग चार झन मोर म बतात हे संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ से कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। संगवारी हो, कई झन के लाइव ला देखथव मन के म कमेंट भर भर के आत रथे, एक एक झन, दू एक झन रथे, वो मन कमेंट करते रथे। आप मन है हो फिर भी कमेंट नहीं करत हव संगवारी हो, आप मन कमेंट करव ताकि हमन आप मन के रिप्लाई दे सकन। संगवारी हो, त अउ आप मन कुछ पूछना चाहत हव, बताना चाहत हव, त हमन ला शेयर कर सकत हव। और जैसे कि आप मन ला भी बोले हव कि आसपास से होइया हमर जांजगीर चांपा छत्तीसगढ़ से, तो हमन के साथ हमन ला वीडियो बनाए में सहयोग भी चाहिए। जो भी देखत हव, लड़की लड़का, भैया भाई, कोई भी देखत हव, कांटेक्ट जरूर करव। एसबी एक्टर म कमेंट करके भी कांटेक्ट कर सकत हव, हमर इंस्टाग्राम आईडी म भी कांटेक्ट कर सकत हव, केशव साहू नाम से है। और यही सब कहना चाहूँ संगवारी हो, अउ तो अभी आज नहीं है। मैं रोज संगवारी हो यही टाइम म 2:30 बजे या 3 बजे के आसपास लाइव आए के कोशिश करहूँ। अचानक कुछ हो जाही, ओमा अलग बात है कि मतलब टाइम वीडियो शूट म एती ओती, मतलब हमू मन ला टाइम चाहिए रथे संगवारी हो, तो ओमा टाइम कई बार नहीं मिल पाही। असन मैं ह रोज यही टाइम म 2:30 बजे, 3 बजे के आसे पास रोज लाइव आहाँ, अउ आप मन से बातचीत करहाँ, आप मन ला कुछ कुछ जानकारी दहाँ, बात बताहाँ अपन लाइफ म जो चीज़ से गुजरत हन, कई झन हेवय जैसे, वो सब बताहाँ, है ना संगवारी हो। तो बस आप मन के बस मया दुलार सपोर्ट चाहिए, ताकि हमन ये काम म सक्सेस हो सकन। बहुत दिन से मेहनत होत हे, बस सपोर्ट की जरूरत है संगवारी हो। अउ हमन अपन मेहनत तो अब करबे ही करत हन, है ना। तो संगवारी हो, अपन मया दुलार बनाए रहू, बस यही चाहत हन, आप मन के आशीर्वाद सदैव बने रहे। जय जोहार, सादर प्रणाम। मैं आप मन के केशव साहू। संगवारी, छह झन देखत हा यार, कमेंट नहीं करत हा। बस ज्योति कश्यप जी का कमेंट ही दिख रहा है। छत्तीसगढ़ के नो हस या छत्तीसगढ़ से नहीं हो तो कहाँ से हो भाई, कमेंट करके बताओ। नो लिखे हो, छत्तीसगढ़ से नहीं हो तो आप कहाँ से हो, कमेंट करके ज़रूर बताओ भाई, भाई हो या दीदी हो, जो भी हो, ताकि हमें भी तो पता चले भाई, कहाँ हमारा लाइव वीडियो कहाँ भी शो हो रहा है, ऐसा टाइप का पता चलेगा इससे, है ना। कमेंट का देखो रिप्लाई तो मिलेगा ही ना, क्योंकि हम लोग कमेंट पढ़ लेते हैं। छत्तीसगढ़ से बाहर से हो तो भी कोई बात नहीं, लेकिन हमारा वीडियो को जाकर देखो, अच्छा लगेगा तो आप हमें कमेंट करके ज़रूर बताना। साइड गणेश ढिवार। तो चला संगवारी हो, इही मेर हमन अपन लाइव ला बढ़ावत हन, आगे मिलथन कल।